নীলাঞ্জন চয়প্রেখম রবিসুত মহাগ্রহম ছায়ায় গর্ভসম্ভূতম বন্দে ভক্ত্যা শনৈশ্চর। দিনে দ্বারকাপুরে দেবী সত্যভামা পচারନ୍ତି শ্রীকৃষ্ণଙ୍କୁ শনির মহিমা। কুহ দেব শনিশ্চর মেলার বিধান কেহু বা করি পাইছি কি ফল মান কি ফল মান। শুণ সত্যভামা এবে কহিবা বিস্তারি রবিনন্দনଙ୍କ কথা আদ্য প্রান্ত করি। ছায়া দেবীଙ୍କ গর্ভରୁ জন্ম লভিলে গ্রহমণ্ডল ମଧ୍ୟରେ স্থান লাভ কলে। পুনি সৌরাষ্ট্রে জন্মিলে শূদ্র ঘরে যাই সকল বিদ্যা পঢ়িলে গুরু গৃহে রহি। মহাগ্রহ হেলে বিষ্ণু বর লাভ করি রাহু কেতুଙ୍କ সঙ্গরে মিত্র ভাব ধরি। দিনে আপনা প্রান্তরে রাহু কেতু থিলে বসিণ অনেক কথা পরামর্শ কলে। এমন্ত সময়ে ভিক্ষা করিবা নিমন্তে অন্ধ গোটিয়ে মিলিলা যষ্টি ঘেনি হাতে। কেড়ে জীবু অন্ধ বলি শনি পচারନ୍ତି অন্ডাଳି অন্ডাଳି কেহ্নে চাল নীতি প্রতি। কি করিবি কর্মহীন অন্ধ কহে ধীরে এ দশা ভোগুচি মুহি শনিଙ୍କ পীড়ারে। শনি দশা পড়িবারু আখি গলা ফুটি সকল সম্পদ গলা লক্ষ্মী গলে তুটি। ঘর দ্বার গলা রাহু মহাদশা হেতু সর্বনাশ হেলা অন্তর্দশা হেতু কেতু। পুଅକୁ ଘେନି ଭାରି ଯା ପଳାଇଣ ଗଲା ମୋ ଖବର ବୁଝିବାକୁ କେହି ନ ରହିଲା। ଅଣ୍ଡାଳି ଅଣ୍ଡାଳି ଭିକ୍ଷା ମାଗି ମୁଁ ଚଳଇ ମିଳିଲେ ଖାଏ ନାହିଁ ତ ଉପବାସେ ଥାଇ। 3 ଦିନ ହେଲା ଏବେ ଉପବାସେ ଅଛି ভিক্ষা করিবাকু যে সহরকু যাউছি। শনি বইলে তু ভাল কথা শুনাইলু আম্ভ কার্য হেব বলি আশা দিয়াইলু। বজার যাউছু যেবে আম্ভ কথা মানি
ତୁଟା ଆମ୍ଭ ପାଇ ଦେବୁ ଆଣି। ଅନ୍ଧ ବୋଲେ କିଛି ଦେଖା ଯାଉ ନାହିଁ ମୋତେ, ହୋ ଠକି ନେଲେ ଦୋକାନୀ ମୁଁ ଜାଣିବି କେ ମନ୍ତେ। ଶନି ବୋଇଲେ ଭାବନା କିଛି ନାହିଁ ବାବୁ, ସେ ଯେତେ ଠକୁ ପଛକେ କିଛି ନ କହିବୁ। ଦଣ୍ଡ ଭୋଗିବ ଠକିବା ଲୋକ ପୁଣି ପରେ, ମୁକ୍ତି ଲାଭ ତାର ଜାଣ ତୋହରି ସେବାରେ। ଗୁଆ ତିନି ଗୋଟି ଖଇ କଦଳୀ ନଡ଼ିଆ, ଆଣିବୁ ତୈଳ ଖଣ୍ଡେ ପକାଇଣ ଲୁହା। ଆମ୍ଭଠାରୁ ନିଅ ତିନି ଅଣାଟି ପଇସା, ସଉଦା କରିଣ ଫେରି ଆସିବୁ ସହସା। କିପରି ତେଲ ଆଣିବି ଅନ୍ଧ ପଚାରଇ, ଶନି ବୋଇଲେ ପତର ଠୁଙ୍ଗାରେ ପୁରାଇ। ଏମନ୍ତ ଶୁଣି ସେ ଅନ୍ଧ ପଇସା ନେଇଣ, ଯାଉ ଯାଉ ପଥେ ତାକୁ ଦିଶିଲା ସାମାନ୍ୟ। ବଜାରେ ପହଞ୍ଚି ଆଗ ସଉଦା କିଣିଲା, ତର ତରେ ଲୁହା ଖଣ୍ଡେ ପକାଇଣ ଦେଲା। ବାନ୍ଧିଣ ଗୁଆ କଦଳୀ ନଡ଼ିଆକୁ ବାଛି, ଦେଖାଯିବାରୁ ସେ ଭାବେ ମନେ ମନେ ପାଞ୍ଚି। ସେ ତିନିହେ ମହାଜନ ପରି ଜଣାଯାଏ, ତାଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ହେଳା କରିବାର ଭଲ ନୁହେଁ। ଏତେ ବୋଲି ବେଗେ ବେଗେ ଲେଉଟିଣ ଗଲା, ସଉଦା ନେଇ ଭକ୍ତିରେ ଦଣ୍ଡବତ କଲା। ବିନୟେ ବୋଇଲା ମତେ ଚକ୍ଷୁ ତୁମେ ଦେଲ, ମେଳା କରିବି କେ ମନ୍ତେ କିମ୍ପା ନ ବୋଇଲ। ଶନି ବୋଇଲେ ଅନ୍ଧରେ ଭଲ ରୂପେ ଜାଣ, ଶନି ରାହୁ କେତୁ ଆମ୍ଭେ ଅଟୁ ତିନି ଜଣ। ମହାଗ୍ରହ ବୋଲି କରି ଜାଣନ୍ତି ଜଗତେ, ଏବେ ମେଳା ଆରମ୍ଭ ତୁ ଆମ୍ଭ କଥା ମତେ। ଆସ୍ଥାନ ଗୋଟିଏ କରି ଏହି ପ୍ରାନ୍ତରରେ, ତିନି ଗୋଟି ଗୁଆ ରଖ ତିନିଙ୍କ ନାମରେ। କାନ୍ଧରେ ଥିବା କଳା ଉତ୍ତରୀ ଖଣ୍ଡିକ, ଆସ୍ଥାନେ ପକାଇ ଗୁଆ ତାର ପରେ ରଖ। ତୋର ପିତଳ ଗଡ଼ୁଟି ବସାଇ କଳସ, ଆମ୍ବ ଡାଳ ତାର ପରେ ରଖ ହୋଇ ଦୋଷ। ଦୁବ
ଟବର କୋଳି ପତ୍ର ରଖ ତା ଉପରେ କାନି ଚିରି ବଳି ତାତୁ କର ହେବେ ଘରେ ମୂର୍ତ୍ତିକା ପ୍ରଦୀପ କରି ତୈଳ ଦିଅ ଭରି ଶନି କେତୁ ରାହୁ ନାମ ବଦନେ ଉଚାରି ଅଗ୍ନି ଲଗାଇ ଜଳାଅ ପ୍ରଦୀପ ତୁଖରେ ଶେଷେ ମେଳା କରାଇବୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଡାକିରେ ହୋମ ଆମ୍ଭ ନାମେ କରି ପାଞ୍ଚ ମେଳା କର ମେଳା ଶେଷେ ଗୁଆ ତୁ ଭସାଇବୁ ଜଳର ଶେଷ ମେଳା କରାଇବୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଡାକି ହୋମ ଆମ୍ଭ ନାମେ ଦେବୁ ଆହୁତି କୁଟେକି ଆପଣା ବନ୍ଧୁ ପଡ଼ୋଶୀ ମାନଙ୍କୁ ଡକାଇ ଆରମ୍ଭିବୁ ମେଳା ରାତି ବେନି ଘଡ଼ି ଥାଇ ତେବେ ତ ବାଞ୍ଛିତ ଫଳ ନିଶ୍ଚୟ ପାଇବୁ ଏଥୁଆ ନ କଲେ ଦୁଃଖେ ଦିନ ତୁ କାଟିବୁ ଅନ୍ଧ ବୋଲେ ପ୍ରଭୁ ସର୍ବ ହରା ଅଟେ ମୁହିଁ କେଉଁଠି କରିବି ମେଳା ଘର ଦ୍ୱାର ନାହିଁ ବନ୍ଧୁ ବା କାହାନ୍ତି ସ୍ତ୍ରୀ ପୁତ୍ର ଛାଡ଼ି ଗଲେ ମଲେ କି ହଜିଲେ କିଛି ନ ଜାଣଇ ତିଳେ ଶନି ବୋଇଲେ ମନାସ ମେଳା ପାଞ୍ଚ ଗୋଟି ସ୍ତ୍ରୀ ପୁତ୍ର ମିଳି ବେଟି ଆସି ତୋ ପାଶେଟି ଘର ମିଳିଯିବ ଧନ ରତ୍ନେ ହୋଇ ପୂର୍ଣ୍ଣ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଜୁଟିବେ ନିଶ୍ଚୟ ଗଣନ ଏମନ୍ତ ଶୁଣି ସେ ଅନ୍ଧ ମେଳା ଶେଷ କଲା ଭକତି ଅନ୍ତରେ ତହିଁ ପ୍ରଣାମ କରିଲା ବର ଦେଲେ ଶନି ଏବେ ଯାଅ ଅନ୍ଧ ଧୀରେ ପୁତ୍ର ଭାରି ଜାତୋର ମିଳିବେ ପଥରେ ପାଞ୍ଚ ମେଳା ଦେବୁ କେବେ ନ କରିବୁ ହେଳା ଆମ୍ଭ ତିନିଙ୍କ ନାମକୁ କରିଥିବୁ ମାଳା ଏତେ କହି ଗ୍ରହ ମାନେ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧାନ ପଥେ ଚଳି ଯାଏ ଅନ୍ଧ ସ୍ମରି ତାଙ୍କ ନାମ କ୍ଳାନ୍ତ ହୋଇ ବୃକ୍ଷ ଛାୟା ତଳେ ବିଶ୍ରମିଲା ଦେଖୁ ଦେଖୁ ନିଦ୍ରା ଆସି ନୟନେ ଘାରିଲା ଦୈବାତ ବିଚିତ୍ର କଥା ଘଟିଲା ସେଠାରେ ପୁଅ ଭାରି ଜାତାହାର ଆସି ପ୍ରବେଶିଲେ 7 ଦିନ ହେଲା ଉପବାସ ରହିଛନ୍ତି ପେଟ ବିକଳ ନ ସହି ରୋଦନ କରନ୍ତି ଆହାରେ ଦଇବଟୁ ଏଡ଼େ ତୁ ଦାରୁଣ କିମ୍ପା ଦେଇଛୁ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଏ ଘର
लाज घर द्वार सबु नेला मंगू पाई गरा ग्रामरु जे काढ़ी देला आशा नेलु आम्भे जाई मणि ओझा घरे भिक्षा मागी चलुथिलु भोक उपासरे सेठा बरे पाई करा हांडी भांगी देला ग्राम लोकंकु लगाई माड़ मराइला बुलु अछु आजी दिन पेट विकल रे ए बालक कांदी मरे दुख आकुल रे कि करिबी केणे जीवी बुद्धि न दिसई आहे प्रभु दया कर ब्रह्मांड गोसाई निदरु उठिण अंध शुणी से रोदन धाइण देखिला पुत्र नारी बदन कोड़ा कोड़ी होई बहु कंदा कटा कले रंक निधि प्राप्त परि आनंद लभिले पचारिला तुम्भे अंध होइथिल किपरि हे प्राण धन नयन पाइल शनिक कथा कहिला अंध विस्तारिण जे मंत कला से मेला ताहार विधान शुणी बोले चाल एबे गृह को चलिबा दुख कष्ट करी तांकु पांच मेला देवा एही परी परामर्श करी तिनि जण प्रवेशिले निज भंगा गृहे तत्क्षण बंधु बांधव मानंकु निमंत्रण कले हरसरे सेहु पांच गोटी मेला देले से नगरे जे तक लोक थिले अपुत्रिक शनि दयारु देखिले सर्वे पुत्र मुख दिनु दिन शनि मेला वृद्धि हेला जहु से नगर जमीदार क्रोध बहितहु आज्ञा देले जेहु शनि मेला आचरिब एठारे से घर करी रही न पारिब मंगू पाई करा ओठे नग्र सरदार ताकू डकाई पुणी से कहे बारंबार आहे सरदार जे शनि मेला करुथिब तुम्भे जाइण ताहाकु भांगी पकाइब ये भली तागिदा शुणी सर्वे डरी गले जमीदार भये केही मेला न करिले हरि साहू एका काहाकू न मानिला बंधु बांधव डकाई मेला आरंभिला
পাই করা লোক মুখু পাইণ সন্ধান প্রবেশ হইলা মেলা মণ্ডপে যাইণ হরি সাহু কুসে গালি দেলে অতি ক্রোধে বইলা জমিদারকু ন মানিলু গর্বে তেণু তো অপরাধ আউ নহিব মার্জনা দেবু 500 টঙ্কা নিশ্চে জরিমানা মেলা আস্থানকু ভাঙ্গি ফোপাড়ই দেলা সেঠারে থিবা লোকଙ୍କୁ মাড় মরাইলা নিজ পুতুরাকু ডাকি নেলা নিজ ঘরে শোইলা আনন্দে যাই খট সুপাতিরে শনি ক্রোধ কলে তার হেলা অমঙ্গল দুর্দশা পড়িলা যেবে হইলা সকাଳ গাধোইবা কালে সে উজলে বুড়ি গলা 3 দিন পরে পুଣି শ্বাসরে পড়িলা କିଛି ଦିନ ରହି ପୁଣି ଯମପୁର ଗଲା ପାଇ କରା ବୁଢ଼ା ଭାଳି ଭାଳି ନାଶ ହେଲା জমিদারଙ୍କ ଦୁର୍ଦ୍ଦଶା କହିଲେ ନ ସରେ ଧନ କିଛି ନ ରହିଲା ଭଣ୍ଡାର ମଧ୍ୟରେ ଜର ରୋଗ ଝାଡ଼ା ବାନ୍ତିରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହୋଇ ବଂଶ ପଦା ହେଲା ଔଷଧ ନ ମାନଇ केते धान संची थिला अमार भीतरे मूसा बोही नेले सबु मास गोटी करे हाहाकार जमीदार कांदी मरुथिला दैव दिने शनि कथा मने पड़ी गला विचारे मुहेली शनिश्चर द्रोही तेणु ए दंड भोगिली निश्चय जानिलई आहे महाग्रह मोर दोष क्षमा कर तुम्भ मेला मना सूची करी एथर एते भाड़ी डकाइले से हरि साहुकु धीरे पूजिला शनिश्चर जे ग्रहंकु खई कदली नड़िया 3 गोटी गुआ तैल जलिला माटी दीपे थापी लुहा पांच मेला निज गृहे निजे निजे कला शेष मेला को ब्राह्मण हाथे कराइला बंधु बांधव मानकु कला निमंत्रण शनि ग्रह नामे होम आहुति प्रदान
करी मेला बढ़ाइला करी बहु स्तुति दोष क्षमा कर बोली षष्टांगे प्रणति मेला शेषे सेठारे जे बांटिला प्रसाद खाई पी गले सर्वे लभीण आनंद से मेला को जाइथिला एक कुष्ठ रोगी नाम सदानंद तार जाति रे से जोगी मोनासी कहिला आहे ग्रहराज शनि श्री चरणे एक मात्र करुछि मागुणी पूर्व पातक मोहर करिण विनाश घुंचाई दियो शरीर मोर रोग क्लेश एते बोली भक्ति भरे प्रणिपात हेला ओम पाउस कुआणी सर्वांगे बोलिला सिरे ढालिला कलश जल को नेईण तही प्रेम रे खाइला प्रसाद मागिण शनि राहु के तुमको जे स्तुति वाक्य कही मनासिला जे बेरोग मुक्त हेबी मुनि निश्चर जेबे कृपा मु पाइबी निश्चय मनासिली पांचोटी मेला देवी यही परी किछि दिन गत जहु हेला सदानंद को जे कृपा कले रवि बड़ा देखु देखु शरीर दुखा सुखी जाई छिंडी थिबा अंग मान कलिया सई देखि नगर लोके ताटका होई गले धन्य महाग्रह शनि बोली प्रणमिले जमीदार घर पूर्व परी जमी गला धन जन गोप लक्ष्मी परिपूर्ण हेला दिन को दिन मेला से हेला विवर्धन भक्ति रे पूजिले शनिश्चर नग्रजन नोटिया बारी कोना में खिला जड़े लोक तीन विवाह हेला न देखिला पुत्र मुख तेणु से शनिश्चर को विनय जनाई बोले भोदेव मो मन आसन मेटई विवाहेली तेबे नहिला बालक तुम्भ दयारु देखिबी जेबे पुत्र मुख तेबे पांच मेला मुही देवी भक्ति रे एते बोली प्रसाद जे मागी नेला करे जांतु बांटी कहे धीर मने मानसिक करी खाओ शनि
देह बड़ भारी जाचिड़ी न कहे जाओ जाओ सान को दियो तुमर अटे से सोहागी मोर लोड़ा नाही पुओ अटे हतभागी मझियाणी नहीं के बेले न खाइला लुचाई खत गदा तू रात्रे फिंगी देला सानो नाम जे अहल्या ओली ओली बाली पाई प्रसाद शनि को हेलानी उछाड़ी नी उछाड़ी होई पांच मेला मनासीला किछि दिन परे पुणी रजवती हेला शनिश्चर पाते चित्त रखी स्वामी संगे बिहरिले पुत्र आसे हास्य रस रंगे गर्भ संचरिला अंग लागिला अलस सपतणी माने देखी होइले बीरस विचारती भूते याकू पकाइबा मारी मुखरे मधुर थाए अंतरे कदूरी मास हेला मने साद खाइबाकू अति मधुर कथारे कहिण ताहाकू भल भल पिठा मान करिले तियारी पुर मध्यरे बाली काल पुट भरी छेना पणा कले गुड़ कोचिला मिसाई बोइले कपट वाके ताकू समझाई अरुचि छाड़ी बही पानी पी देले मन साध मेंटी बये पिठा को खाइले अहल्या शुणिए कथा प्रमाद गणिला मनरे तार बहुत संदेह आसिला तेणु से मन लगाई शनि पୟରେ जानिला निश्चय विष मिशिछि एथिरे खाइबा गोरु किछि पिठा पणा नेई परीक्षा सारे काक आगे देला थोई खाइला मात्र के काक पराण तेजिला नगर जाकरे कथा चहल पड़िला शुणी निंदिले से सपतणी को समस्ते नटिया पुणी घड़िए रहिला चकिते काहाकू किछि न कही मौने रहिला अहल्या को तांको ठारू भिने कराइला दास दासी खंजी देला रंधा बढ़ा पाई बहु कथा काने काने कहिला बुझाई
ଅହଲ୍ୟା ତାଙ୍କ ପାଶେ ନ ପଶିବୁ ଜ୍ୱର ହେଲେ ପାନ ଖଣ୍ଡେ ସୁଧା ନ ଖାଇବୁ ଶନି ପାଦେ ମନ ରଖି କାଟୁଥିବୁ ଦିନ ଅବଶ୍ୟ କରିବେ ସେ ତ ବିପଦ ଖଣ୍ଡନ ଏତେ କହିବି ଦେଶକୁ ରୋଜଗାର ପାଇଁ ନଟିଆ ଚଳିଲା ଶନିଶ୍ଚର ପାଦେ ଧାଇ ଏବେ ସପତଣୀ ମାନେ କୁଟ ଆରମ୍ଭିଲେ ଦାସୀ ମାନଙ୍କୁ ସେ ଧନ ରତ୍ନେ ବସ ତଲେ ବୋଇଲେ ନ ରୁହ ତୁମ୍ଭେ ଅହଲ୍ୟା ପାଶରେ ଦରମା ଦେବୁ ବଢ଼ାଇ ସକଳ ମାସରେ ଏହା ଶୁଣି ଦାସ ଦାସୀ ହୋଇଲେ ଅନ୍ତର ପଞ୍ଚମ ଦଶା ପଡ଼ିଲା ସପତଣୀଙ୍କର ଦୁହେଁ ମେଳ ବାନ୍ଧି ଅହଲ୍ୟାକୁ ମାଡ଼ ଦେଲେ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ମାନ ଛଡ଼ାଇ ରଖିଲେ ଛିଣ୍ଡା ଲେଙ୍ଗଟା ପିନ୍ଧାଇ ଘରୁ ଦେଲେ ତଡ଼ି ଆପେ ରହିଲେ ସେ ଦିହେ ଠାଣି କୁମାଡ଼ି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଅହଲ୍ୟା ଯେ ଗମିଲା ବନକୁ 7 ମାସ ଗର୍ଭଭାର ଦିଏ ତା ତନୁକୁ 4 ଦିନ ଉପବାସେ ପାଦ ନ ଚଳଇ ପଦେ ପଦେ ମୁଣ୍ଡ ଚକ୍ର ପରାଏ ବୁଲଇ ଖୋଜେ ଗଲେ ପୁଣି ବସେ ଡାକେ ଶନିଶ୍ଚର ଏ ଘୋର କଷଣୁ ପ୍ରଭୁ ମତେ ପାରି କର ତୁମ୍ଭେ ନ ରଖିଲେ ମୋର ନାହିଁ ଆନଗତି ବିଦେଶେ ପତି ମୋ ବାର୍ତ୍ତା କିଛି ନ ଜାଣନ୍ତି ସପତଣୀ ମାନେ ମାରି ଦେଲେ ଘଉଡ଼ାଇ ଏକେ ତ ଉଦର ବୋଝ ପ୍ରଭୁ ଛନ୍ତି ଦେଇ ଏଣେ ଅନ୍ନ କଷ୍ଟ ତେଣେ ବନବାସ ଦୁଃଖ ସକଳ ବିପଦୁ ମତେ ଗ୍ରହ ରାଜ ରଖ ଏହି ପରିବାଳି ଯହୁଁ ଆକୁଳେ କାନ୍ଦିଲା ଶନିଶ୍ଚରଙ୍କ ମନରେ ଦୟା ସଞ୍ଚରିଲା ଅକସ୍ମାତ ହେଲା ତହିଁ ଅପୂର୍ବ ଘଟନ ସବର ସବରି ଶୁଣି ପାରିଲେ କ୍ରନ୍ଦନ ଶିକାର ଆଶାରେ ସେହି ବନେ ବୁଲୁଥିଲେ ଅହଲ୍ୟା ରୋଦନ ଶୁଣି ପାଖକୁ ଆସିଲେ ବୋଇଲେ ଗୋ ନାରୀ କିମ୍ପା କାନ୍ଦୁଅଛୁ ତୁହି ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର କିମ୍ପା ତୋ ଅଙ୍ଗରେ ନାହିଁ
ଭଲ ଲୋକ ଝିଅ ପରି ଲାଗୁଅଛି ମୋତେ ବନକୁ ଆସିଲୁ କିବା କହ ସତ୍ୟ ଅର୍ଥେ ଭୟ ନ କର ଆମ୍ଭେ ବନର ଶବର ନିଶ୍ଚୟ ଦୁଃଖ ଦୁର୍ଦଶା ଘୁଞ୍ଚାଇବୁ ତୋର ଏପରି ଅଭୟ ବାଣୀ ଶୁଣିଲା ଅହଲ୍ୟା ସବୁ ଦୁଃଖ କଥା ତାଙ୍କ ଆଗେ ପ୍ରକାଶିଲା ସ୍ୱାମୀ ସପତଣୀ ପୁଣି ଗର୍ଭବାସ କଥା କହି କହି କି ପୋତିଲା ଆପଣାର ମଥା ତାର ଦୁଃଖ ଶୁଣି ବୋଲେ ହସି ଯେ ସବରି আসলো ঝিଅ হেই তু রহিবু মোহরি বন দেবীଙ୍କୁ সাক্ষী করি মু কহুଅছি ক্ষণে হেলে ন পারিবি পাখরু মুরুছি ফলমূল আনি দেবী আনন্দে খাইবু আম্ভ কুড়িয়ারে কন্থা বিছাই শোইবু শুনিও হলিয়া চলিলা সবর ঘরকু শনিশ্চর পদে রখি থায়ে অন্তরকু দুঃখ ক্লেশ ঘুঞ্চি গলা সুস্থরে রহিলা দিন পরে দিন গড়ি 8 মাস হেলা 8 মাস যাই 10 মাস 10 দিন একাদশী শনিবার হইলা পুরণ শনিশ্চর দয়া কলে জন্ম হেলা পুত্র পঞ্চুয়াতি ষষ্ঠী পুনি কলে দশরাত্র একইসারে পূজিলে সত্যনারায়ণ নাম গোটি দেলে সবরুণী যে সুদাম সবর আনন্দ কে পারিব বা কহি ধরাকু সে সরা পরি মনে করুথাই শনিশ্চরଙ୍କ ପାଞ୍ଚ মেলা যে କରାଇଲା বন্ধু পড়োশী ମାନଙ୍କୁ প্রসাদ বাଣ୍ଟିଲା ইত্যাদি বিধি বিধান রে ফল ফুল পূজা করি দেলা শনিশ্বরে নাতিকু পাଳିলা মনে হইণ আনন্দ দিনু দিন বঢ়ে বাଳ যেনে পূর্ণচন্দ্র सकल विद्या ताहाकु शिखाइला बने सबर पिलाक संगे खेले रात्र दिने क्रमे 15 बरस होइला ताहाकु न छाड़ई क्षणे हेले सबर जाकू घट सूत्र अटई विचित्र खेलुची सुदाम दिने पिला
ଥିଲା ହାତୀ ମୁଣ୍ଡାଇ କଳସ ବୁଲୁ ଅଛି ରାଜା ଖୋଜି ଖୋଜି 10 ଦିଶ ସେ ରାଜ୍ୟ ଯେ ରାଜା ଶୂନ୍ୟ ହୋଇ ଅଛି ରହି ତେଣୁ ହାତୀ ବୁଲେ ସୁନା କଳସ ମୁଣ୍ଡାଇ मुंडे ढाली बसे राज्य हेब राजा खटिबे ता पाद तले सकल परजा अकस्मात पाट हाथी आसीण पलासी सुदाम मुंडे ढालिला सुवर्ण कलसी राजभृत्य माने ताकू समादर करी हाथी रे बसाई घेनी गले मोद भरी पात्र मंत्री डकाई से अभिषेक कले से दिनु सुदाम तही राजा बोलाइले पाखरे बसी भृत्यों को बिहिले आदेश जाओ बेगे माता को मोहर घेनी आस सबର सबरुणी मो अजा आई जान ताकू छाड़ी न आसीब हेतु करी आण आज्ञा पाई डगर जे बेगे चली गले जानरे बसाई 3 जन को आनिले शनि दयारु अहल्या रहिला सुखरे पुत्र तार राजा होई बसिला गादी रे एथु अंते सुण सपतणी को दुर्दशा नटिया विदेशु फेरी आसिला सहसा अहल्या को न देखिता हंसा उड़ी गला केड़े गला बोली बेनी पत्नी को पूछिला बड़ कहे हांडी खाई हगिला चुली रे रात्रे उठी मुतिला जे देई पिंडी ठारे आंबे कही बारू खाली चिड़ी चिड़ी हेला रात्र अर्धे केणे गला केही न जानिला बहु वस्त्र अलंकार नेइछि चोराई खोजी खोजी थकी लुणी पता मिलू नाही कारणे सीना तुम्भे देव आम दोष भल करी दास दासी ठारू बुझी आस एमंत शुणी नटिया कांदी पकाइला आहारे दैव बोली भूई रे सोइला की करी केणे जीवी बुद्धि न दिसई 7 मास गर्भ भार थिला बाला बही कहीं जीवी केउ परि पाइबी संधान एते बोली बुद्धि दिसे विचार करिण
ऋण से ही जोगी बेश हेला अहल्या गुण बाहुनी भिक्षा से मागिला किछि दिने पहुँचिला अवंती नगर सुदाम होइछि राजा सेही नगरी रे रात्रे आश्रा नेला सेही धर्मशाला रे प्रभाते शनिश्चर को चिंतीण अंतरे शनि राहु के तुमको से प्रणाम करिला मने मने पांच मेला मानसिक कला पुओ भारी जांकु प्रभु दियो हे मिलाई पाइले आनंदे मेला करी दी गोसाई बोली केन्दरा रे मिलाइन स्वर राज तोरण रे नट प्रवेश सत्वर अहल्यार गुण गाई केन्दरा घसंते जमा होई गले बहु लोक राजपथे जे शुणिला गीत तार हेला से मोहित धन्य धन्य पर संसा सुहिला बहुत अंतपुरे राजमाता थिले कार्य व्यस्त दौड़ी आसिले छाड़ी शुणिबा गीत दासी माने मन कर्ण डेरी शुणु थांती पति को चिन्हि बोइले से अहल्या सती किसे ही नट मोर बांछा कल्प तरु जोगी होई अछ आजी प्रिया विच्छेदरु नट कहे तु ही कि मो अहल्या सुंदरी रही अछु दूरे मुह छपा देई करी बहिला नेत्रु उठे प्रेम श्वास तोला कोली हेले दुहे टूटी गला क्लेश राजपटुआल माने देखिए घटना जोगी की कहिले करी बहु कटकणा आरे दुराचार तोर एड़े दिमाक राजमाता को छुईलु नाही तिले दक केते बोली बांधी करी बेगे खेनी गले नगर बाहर कारागारे पुराइले देखी अहल्या सुंदरी पुत्र को डाकी कहई सकल विस्तारी पितार आगम शुणी राजा खुशी हेले अपना पिता को बंदी साड़ू बणाइले
नमस्कार करी पिता पୟରେ सुदाम बोइला भो पिता मोर अपराध क्षम नटवर नयनरु अश्रु बही गला पुत्र मुख चुंबी निज कोले बसाइला जय शनिश्चर महाग्रह बोली कही नाचिला नटिया कही कर ताली देई आद्य प्रांत सबु कथा पुत्र को कहिण बोले शनिश्चर मेला कर आयोजन तांको करुणा हेबारु कुंभकु पाइली ए अमर जगतरे धन्य बोलाइली पुणी राजा पांच कोटी मेला कराइले विधि विधाने आहुति मान दियाइले प्रसाद पाइले बंधु कुटुंब समस्ते व्याधि मुक्त हेले कुष्ठ रोगी थिले जेते अंधकु दिसिला कालो श्रवण फिटिला अपुत्रिक मानंकर पुत्र लाभ हेला निर्धन पाइला धन खना कहे बाणी पंगुल भिला पयर चक्षु पाए काणी यही परि नटियार भाग्य खोली गला एथु अंते सुण जने केउ कथा हेला होलियार सपतणी माने घरे थिले स्वामी छाड़ी आसीबारु अवस्था पाइले रात्रे चोर पशी धन सबु नेले बही अनेक गृह गला अनळे भस्म होई खाइबाकु न पाइण विकल होइले भिकारुणी बेश धरी भिक मागी गले शनि मायारु शरीर विरूपा दिसिला जे द्वार को बोले से ही मारी गोड़ाइला शेषकु निराश होई पशिले बणरे बुली बुली प्रवेशिले अवंती नगरे सेही नगरे सुदाम जे अटई राजन नट अहल्या अछंती पुणी विद्यमान नीति से नगरे भिक्षा मागी खाई थांती रात्रे माल्याणी पिंडारे जाई सोई थांती दिने माल्याणी ताहाकु पचारे विश्वासे भल घर बहु परी तुम्भ रूप दिसे रखित बेश धरी पेट पाड़ुछ नगरे भिक्षा
भिक्षा मागी करी शुणिए बचन कांदी से माने कहती कि कहबू माउसी लोकर में जहा अच्छी सपतणी को कपटे घरु देलु तड़ी से जोगे स्वामी आंभ को पलाइले छाड़ी शनिश्चरंक चरणे अपराध अर्जिलु अदोषे सौतुणीर विनाश पांचिलु गर्भरे थिला ताहार शिशु एक गोटी से अपराध आंभ देहे अच्छी घोटी मरिथिब सपतणी नारी हत्या कलु भ्रूण हत्या पापे आंभे अनाथ होइलु दाना कना शून्य हेलु खाऊ अछु मागी नहेबु कि परी कह कर्म फल भागी यही परी कहू कहू कांदी पकाइले सांत्वना देण तांकू माल्याणी जे बोले दयावती आंभराणी तांकू जणाइबी तुम्भ पाई पड़िब रतन खंजाइबी आजी जाऊ काली मुझी राजपुर मंगल हेब तुम्भर चिंता कर दूर शुणिलारु सपतणी माल्याणीर पादे पड़ी कहूछंती अश्रु प्रेम गद गदे माउसी नहु तुमा अटुलो आंभर कर जोड़ु छुए तक कर उपकार चिरदिन तो से बारे दिन कटाइबू महापरी तोते आंभे मुंडाई बुलीबू एमंत शुणी माल्याणी राजपुरे गला ए दुहिंक कथा राणी आगे जणाइला शुणी राजमाता तांकू डकाइण नेले घर ग्राम जाति गोत्र पचारि बुझिले शेषे चिन्हि पारी कले बड़ भग्नी मान्य जल आनी धोई देले दुहिंक चरण चमकी से दुहे घुची जाई खंडे दूर बोइले गोरा जमाता एकी अविचार आंभे छार भिकारुणी खाऊ अछु मागी तुम्भ हाथ गंध हेब आम पाद लागी बड़ लोक होई तुम्भे किंपाए हा कर एमंत देखिण भय हेउछि आंभर आसिथिलु आशा करी पोड़ा पेट पाई
तेबे जानिलु आम्भर भाग्य भल नाही। अहल्या बोइला भय छाड़लो भौणी मुसेई अहल्या तुम सान सौतुणी मते तड़ी देल जेबे कुट मने धरी 7 मास गर्भ बही आसिली बाहारी। सबरर झियो होई ता घरे रहिली 10 मास 10 दिने पुत्र जन्म देली 15 बरस जेबे पुत्र को होइला हाथी ता मुंडरे सुना कलश ढालिला। सुदाम एही राज्ये अटे राजा मुही राज माता राज्ये करती मो पूजा। किछि दिन तले स्वामी जोगी बेश धरी केन्दरा बाइले मोर गुण गान करी परिचय पाई तांकु रखिली एठारे तुम्हे प्रवेशिल आसी अमृत बेलारे। छाड़ पूर्व कथा आस अंतपुरे जीवा पुत्र को कल्याण करी काल कटाइबा। शुणी सपतणीकर मुह गला जली सते श्री अंगरे लेपी होई जाए काली। सेही परी होई दुहे मानि नेले दोष निज कर्तव्य को निजे निंदिले अशेष। एमंत काले सुदाम पर बेश हेला ये माने किए से बोली माता को पूछिला। अहल्या बोइला बड़ जाए मोहर याक कल्याणे सीना तू हेलु नर बर। घरे थिले हाथी बापा किपरी ए देशे हुअंता किंपा आउ दंडधारी। बड़ कष्टे से माने जे जीवन रखिले बहु देश बुली पुणी एठारे मिलिले। शुणी कुमर साष्टांगे प्रणिपत्य हेले वस्त्र अलंकार मान आनी पिंधाइले। मातृभावे पाद पूजी नेले आलयकु ये माने पूजिले जाई स्वामी पयरकु। एथु अंते शुणियान कथा शुण धीरे शनिश्चर मेला पुणी हेला राजपुरे। कलिंग
ସତୀ କନ୍ୟା ନାମ ରତ୍ନାବତୀ ତା ବିବାହ ପାଇଁ ପିତା ସତ୍ୟ କରିଛନ୍ତି। ମହାପର୍ବତରେ ଅଛି ମଣିଚୂଳ ନାଗ ତାକୁ ବଧି ଯେହୁ ବୀର ମଣି ଆଣି ଦେବ ବିଭା ଦେବତାର ସଙ୍ଗେ ରତନବତୀକୁ ଶୁଣି ବହୁ ବୀର ଗଣ ଆସିଲେ ସେଠାକୁ। ସାପକୁ ଦେଖିବା ମାତ୍ରେ ଛାନିଆ ହୋଇଲେ ବିଭାରୁ କିସ ମିଳି ବହୁଡ଼ି ପଳାଇଲେ। ମହାବଳବାନ ସାପ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରକାଣ୍ଡ ଫଣାରେ ତାଲୁଚି ରହେ ଗୋଟିଏ ଭୂଖଣ୍ଡ। ମାସରେ ଆହାର ପାଇଁ ଥରେ ବାହାରଇ ବାଘ ସିଂହ ଗଣ୍ଡା ମୃଗ ଇତ୍ୟାଦି ଗିଳଇ। ଅଗ୍ରେ ଯେ ପଡ଼େ କଦାପି ତାର ନାହିଁ ମୁକ୍ତି ବ୍ୟାଘ୍ର ସମ୍ବର ଶୂକର ଅବା ଘୋଡ଼ା ହାତୀ। ବିମ୍ବରରେ ବାସ କରିଥାଏ ରହି ରାତ୍ର ଅର୍ଦ୍ଧରେ ମାସକେ ଥରେ ବାହାରଇ। ସେ ସର୍ପର କଥା ରତ୍ନାବତୀ ଲାଭ ଆଶା ଶୁଣି ସୁଦାମ ଦିନେ ଯେ ଉଠିଲା ସହସା। ମାତାଙ୍କୁ ବୋଇଲା ମୁହିଁ ସର୍ପକୁ ବଧିବି କଳିଙ୍ଗ ରାଜ ଯେ ମାକୁ ରାଣୀ କରାଇବି। ମାତ ବୋଇଲେ ରଙ୍କୁଣୀ ଧନଟି ମୋହର ଡରି ପଳାଇଲେ ଜହି ମହାବୀର। ସେ ସାପ ପାଖକୁ ତୁହି କଦାପି ନ ଯାଅ କୁମାର ହୋଇ ପଛକେ ଚିରଦିନ ଥାଅ। ପୁତ୍ର ବୋଲେ ଚିନ୍ତା କିଛି ନ କର ଜନନୀ ଶନିଶ୍ଚର ଥିଲେ ମୋର କିଛାର ଭାଳେଣୀ। ତାଙ୍କ ନାମ ଧରି ମୁହିଁ ସର୍ପକୁ ବଧିବି ରତ୍ନାବତୀ ରତନକୁ ନିଶ୍ଚେ ବିଭା ହେବି। କେତେ ବୋଲି ପକ୍ଷୀ ରାଜ ଘୋଡ଼ାରେ ଚଢ଼ିଲା ଧନୁଶର ଧରି କଳିଙ୍ଗରେ ପ୍ରବେଶିଲା। ଅମାବାସ୍ୟା ସେହି ଦିନ ହୋଇଛି ଯୁକତେ ପ୍ରବେଶ ହେଲା କଳିଙ୍ଗ ନୃପତି ସାକ୍ଷାତେ। ବୋଲଇ ସର୍ପକୁ ଆଜି ମାରି ପକାଇବି ଦେଖାଇ ଦିଅ ତା ବସା ସେଠାକୁ ଚଳିବି। কলিঙ্গ বইলে তুম্ভে কেউ দেশ নূপ সর্পকু মারিবা পাই খটা অবহপ। অতি ভয়ঙ্কর সর্প গিরিবর জিণী
ତାକୁ କେତେ ବୀରମଣି ବୃଥାରେ କି ପାଇଁ ଯାଇ ତାକୁ ଛଳାଇବ ସୁକୋମଳ ଅଙ୍ଗଟି ତା କବଳରେ ଯିବ ମାସକ ପରେ ସେ ଅମାବାସ୍ୟା ରଜନୀରେ ଖାଇବା ନିମନ୍ତେ ମାତ୍ର ପଦାକୁ ବାହାରେ ଆଜି ଅମାବାସ୍ୟା ତାର ଖାଇବାର ପାଳି ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ ପକାଇବ ଗିଳି ଅତଏବ କଥା ମାନ ଲେଉଟିଣ ଯାଅ ବୃଥା ମରିବା ନିମନ୍ତେ ମନ ନ ବଳାଅ সুদাম বলে দেখাও তার বসা মোহতে মারিণ মু আনি দেবী কালির প্রভাতে এমন্ত শুনি কলিঙ্গ দেখাইলে পথ ধনু ধরি চলিগলা অহল্যার সুত মহাপর্বত উপরে ছকি বসিথিলা সাপ দেখি মহাবজ্র সর জখি দেলা সবর রাজা পাখরু শিখিথিলা যেণু বেনিখণ্ড হই সর্প কটি গলা তেণু প্রাণ গলা বেড়ে কলা ঘোর গরজন চমকি পড়িলে শুনি গামন গ্রজন ঘর ছাড়ি থকে লোকে যান্তি পড়াই ডাকিলা সুদাম কেহি ভয় কর নাহি সর্পকু মু মারি অছি নিক্ষেপিণ সর তেণু গরজি প্রাণ ছাড়িলা রে তাহার ଏହା ଶୁଣି ଲୋକମାନେ ଆନନ୍ଦିତ ହେଲେ ମଣି ଚୂଡ଼ ମଲା ବୋଲି କର ତାଳି ଦେଲେ ସୁଦାମତା ମଣି ଘେନି ସତ୍ୱର ଆସିଲା କଳିଙ୍ଗ ରାଜାଙ୍କୁ ଦେଇ ନମସ୍କାର କଲା ଅମାତ୍ୟ ବର୍ଗ ପରଜା ସର୍ବେ ହେଲେ ତୋଷ ସୁଦାମକୁ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ କଲେ କଶେଷ সর্প গোটি শত্রু থিলা আম্ভরাই জগু ଏହି ବୀରମଣି ଆସି ବିନାଶୀ ତାହାକୁ ଅଭୟ କଲେ ଆମ୍ଭଙ୍କୁ କପାଳ ଖୋଲିଲା ଆମ୍ଭରାଜ ଜେମା ଆଜୁ ୟାଙ୍କର ହୋଇଲା ସେହି କଳିଙ୍ଗ ନରେନ୍ଦ୍ର ସୁଦାମର କର ଭିତରକୁ ନେଲେ ଧରି କରି ସମାଦର ମଣିମୟ ଆସ୍ଥାନରେ ବିଜେ କରାଇଲେ ଅନ୍ୟ ଦେଶମାନଙ୍କୁ ସେ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ
লগ্ন স্থির হেলা দিন হেলা ধরা গ্রামে গ্রামে বজাইলে উল্লাস ধেন্ডরা নগর মণ্ডল নৃপ কলে বিধি মতে তোরণ মানস যাই নানা রঙে পথে দিবস আসি হুয়ন্তে প্রবেশ অন্যান্য দেশু আসিলে অনেক নরেশ সুদামর জিউ আসিলে পাত্র মন্ত্রী গণ সুস্বরে বেদ পঠন কলে ব্রাহ্মণ বাজিলা শঙ্খ মহুরি টমক নিশাণ ফেরি তুরি দুন্দুভি বাজই কম্পাইণ ঠাবে ঠাবে নৃত্য রঙ্গ পালা সংকীর্তন ঠাবে ঠাবে লাগি অছি বিবিধ ভজন আলোক মালে নগর জলায়ে স্বর্গকু আতশবাজি শবদ থরায়ে ছাতিকু ইন্দ্র সভাকু বলিণ কলিঙ্গ মণ্ডলী দর্শক মন নয়ন নেউ অছি টাণী রতন বেদীরে বর কন্যা বসাইলে মন্ত্র পঢ়ি দ্বিজগণ বিভা বঢ়াইলে বিমানে বসাই নগ্র আনিলে বুলাই পঞ্চগ্রাস করাইলে বর কন্যা নেই মিষ্টান্ন খাদ্য সামগ্রী সম্ভার খাইলে সকল লোক করি ভরপুর মাগন্তা মানে নিয়ন্তি থাଳି পূর্ণ করি অইঠা পত্র চাটନ୍ତି কুকুর কুকুরি ঝগড়া মেটিলা এবে বড় বাহুড়া কি লাগই ধাঘ পড় এণিকি তেণিকি মাহেন্দ্র বেলা দেখিল কন্যা বিদা কলে অসহস্তি আদি বহু যৌতুক দেলে প্রবেশন্তে মাতা মানে আগু সরি পর কন্যা ঘেনি গলে বন্দাপনা করি চতুর্থী সপ্তম মঙ্গলা জানতে নরবর শনিশ্চর মেলা কলে আনন্দ মনর বহু লোক আসিଥିଲେ নিমন্ত্রণ পাই মেলা শেষে গলে চড়ি প্রসাদ নেই এমন্ত সময়ে এক ধনী সৌদাগর বইত ঘেনি সঙ্গরে যাও যাও তার
तोफान रे माझी माने पलाइले प्राण विकल रे सौदागर तांको संगे पलाई आसिला राजांकर शनिश्चर मेला को देखिला पचारिला ए मेलार नियम की परी नगर लोक बुझाइण कहिले जे परी पंच शनिवार पांच मेला कराइब शेष मेला दिन विप्र डकाई पूजिब नवग्रह केतुको नामरे भूत आहुति प्रदान करिब अग्निरे बंधु बांधव पड़ोशी मानंकु डाकिब खई कदली नड़िया भोग कराइब एपरि कले मानस होइब पूरण शुणी छटपट हेला सौदागर मन शनिश्चरंकु भक्तिरे प्रणाम से कला जहाज उठु जलरु आहे रवि बोला गोटी मेला मुही मानिबी तुम्हर मन पूर्ण हेले मेला करिबी निजर हेमंत मनस्थ करी समुद्र को गला बुड़ीबा बोईत कूले लागिछि देखिला गगने उइला तार प्रेम शशि धन्य शनिश्चर बोली बहुत प्रशंसी निज राज्य चली गला बोईत चलाई शनि महिमा प्रचार कला सबुठाई मेला कला पुणी विधि विधान रे जेते दुखी रोगी रही से नगर रे सकल आरोग्य हेले प्रसाद पाइन अपुत्रिक कोले पुणी धरिले नंदन सर्वे मानसिक करी मेला आरंभिले धन जन गोप लक्ष्मी प्राप्त होइले कालक्रमे पुणी लोके नास्तिक कणरे न मानिले जहु मेला थिला गोपन रे साले होइला प्रचार कटक जिला उराली ग्रामे हेतु घर लक्ष्मीधर नामे थिला गोटिए युवक झिंकर ग्राम रे पुणी थाए कन्या एक
মমতার চন্দ্রাবতী চন্দ্র পরি মুখ পিতা মাতা হরাইণ পাইছিলা দুঃখ দিনে লক্ষ্মীধরକୁ ସେ দেখি স্নান ঘাটে শনিশ্চর চিন্তা করি মনর উচাটে লক্ষ্মীধর হুଅନ୍ତା ମୋ କାନ୍ତ ତୁମ୍ଭ ପାଞ୍ଚ ମେଳା ମୁହିଁ କରନ୍ତି ଜଗତ ଏହିଭଳି ଭାଳି ଭାଳି ଗୃହକୁ ଚଳିଲା ଲକ୍ଷ୍ମୀଧର ନିକଟକୁ ପତ୍ରେକ ଲେଖିଲା ଶନିଶ୍ଚର ସାକ୍ଷୀ ରଖି ପତି ରୂପେ ମୁହିଁ କରିଛି ସେ ଦିନ ସ୍ନାନ ଘାଟେ ମିଥ୍ୟା ନାହିଁ ପତ୍ର ପାଇ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ଆନନ୍ଦିତ ହେଲା ଲେଉଟି ପତ୍ର ତାହାକୁ ଏ ମନ୍ତ ଲେଖିଲା ତୁମେ ମୋର ହୋଇଲ ବନିତା ବିଭା ହୋଇବି ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ଏ କଥା ଦୁହିଁଙ୍କର ମନ କଥା ଦୁହେଁ ଜାଣିନେଲେ ତହୁଁ ମନ କଥା ନିଜ ଘରେ ପ୍ରକାଶିଲେ ଚନ୍ଦ୍ରାବତୀର ଖୁଡ଼େଇ ଖୁଡ଼ୁତା ଶୁଣିଣ ରାଗେ ତମ ତମ ହୋଇ ହେଲେ ଫଣ ଫଣ ଅଜାଇ ଶୁଣି ଯେତେ କଲେ ନାହିଁ ନାହିଁ ଚନ୍ଦ୍ରାବତୀ ବଣ କେବେ ଟଳି ତ ନ ଯାଇ ଅଜା କହେ ବଡ଼ ଘରେ ବିଭା କରିଦେବି ବହୁତ ଜାନି ଯୌତୁକ ମାନ ଦିଆଇବି ଚନ୍ଦ୍ରାବତୀ କହେ ମୋର ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଧନ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ପଦେ ବିକି ଦେଇଛି ଜୀବନ ମରିବି ପଛକେ ତାହା ବିନା କାହା କର ଧରିବି ସତ୍ୟ କରି କହୁଛି ତ୍ରିବାର ଏହିପରି ବହୁ ଗୋଳ ଘାଣ୍ଟି ଲାଗିଗଲା ଉଭୟ ପକ୍ଷରୁ ଯେତେ ବିରୋଧ ଆସିଲା ଟଳିଲେ ନାହିଁ ସେବେନି ପରାଣୀ ଗୋପନେ ମିଳନ ହେଲେ କିଛି ନ ଜାଣି ଲକ୍ଷ୍ମୀଧର ଘରେ ଯାଇ ଚନ୍ଦ୍ରା ପ୍ରବେଶିଲା ତେଣୁ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ବିଭା ଆୟୋଜନ କଲା যেতে কুট ভিয়াইলে কুটুম্ব তাহার সকল খণ্ডন কলে দেব শনিশ্চর দুহে বিবাহ হই অতি আনন্দে রহিলে শনি দেবতাঙ্কু দুহে প্রার্থনা যে কলে লক্ষ্মীধরକୁ 22 ଚନ୍ଦ୍ରାକୁ 14
बरस अटई बुझ आहे श्रोता वृंद लागी लागी लोक माने निराश होइले शनिश्चर सबु कूट काटी पकाइले मनोकामना पूरिला दुही कर जहू पांच मेला शनिश्चरंकर कले सेहू सेही दिन ठारू पुणी सकल जानिले ग्रामे ग्रामे मानसिक रखी मेला कले केते मनस्काम पूर्ण कले शनिश्चर केते अपुत्रिक नर पाइले कुमहर केते छोटा के पाखु जा आरोग्य लभिले केते अंध चक्षु पाई जगत देखिले यही परियटे शनिश्चरंक महिमा के कहि पारिबो तांक महिमार सीमा माग माउसी माने दियो हुलहुली जय शनिश्चर बोली उठू कोलाहली प्रसाद बांटीण खाओ न रखिण लोभ अल्प बहुत बोली कहीं न कहिब हरि हरि बोल भाई एकता न धरी मन वांछा पूर्ण हेउ संसारे सबुरी गुआ आस्थान माटीर दीप खंडे लुहा अन्य मेला परी जंते हेई थाउ थुआ मेला न सरू जे जन पलाइब उठी शनिश्चर तार घरे देवे जे अरिष्टि पुराण जहा घरे थिब जतन रे भूत प्रेत चोर भय नाही तार पुरे व्याघ्र सर्पादी किछि न करि पारिबे शनिक दयारु डरी पलाइण जीवे आनंदरे थरे पुणी दियो हरि बोल सुध सुध पूरण करी गीत बोल हुलहुली दियो मागो सीमंतिनी माने जय ध्वनि कर देव शनिश्चर नामे आनंदरे थरे पुणी दियो हरि बोल सुध सुध पूरण करी गीत बोल हुलहुली दियो मागो सीमंतिनी माने जय ध्वनि कर देव शनिश्चर नामे समाप्त हेला ए मेला विधि विधान रे वीर किशोर शनि को चिंती शनिवारे लेखिला ए मेला भक्ति
ଭକ୍ତିରେ ମନ ଦେଇ ଜୟର ବିନନ୍ଦନ ହେଉ ଅନ୍ତୁ ସଦଇ।